ले बा तोरा लौकत नहीं के मेकअप करतनी जब शुद्ध बोले लूट नहीं आवेला तो अच्छो ना बोलेली बनरी ना कहली तो स्वर के परी कहली बनरी ए त ना मानी बाबूजी के बुलाई के पड़ी बाबूजी हो चुप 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 अभी ये मारे बाबूजी हो कितना सुंदर वीडियो रे बनाई रात दिन तेन लैपटॉप देखबे का रे दे हमू देखी दे हटा हमरा के देखे दे फेवरेट हमार फिल्म आइल बा तोरे नाम में लैपटॉप वाला लिखल बा काऊ तो देखे ना ते नाम अनबे तू उपाय करही के पड़ी हे रुक हम देखे नहीं रात दिन तू ही देखबू आज दिन भर लैपटॉप हम ही देखेम आव ले फेंगा देख ले के भूत बात से ना मानेला रे बनरा हमरा लगे एगो आइडिया बा रुक ए बाबूजी हई बनरा हमरा के परेशान कर देल बा नहीं बा चुप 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 बनर के चुप ते ही देख हम जाता नहीं तो बनरिया नाक में दम कर देल बिया आनर आवत रन देखी आवा दिखाओ तन जोब लगतो ई बंदरिया बाबूजी के धमकी देके हमरा के डरवाइए देतिया कुछ ना कुछ एकरा के उपाय करही के पड़ी का करी आइडिया बाबूजी के मोबाइल चोरवा देतानी कहम कि नु उहे गेम खेलतल छिया ओकरा ला जाके मोबाइल पूछो उ पिटाई तो कितना मजा आई हमरा बाबूजी लागत तैयारी होके गइल बड़ा चल तनी मोबाइल चोरवा देबे कहम कि दीदी गेम खेलतो लेसिया और ओकरे ला जाके पूछो पिटाई तो कितना मजा आई चल तन डिप्टी अरे मोबाइलवा हेजा रखले नहीं है जैसे का हो मीरा ए मीरा का है बाबूजी अरे ये मोबाइल रखने का हो गेल हो का जने बाबूजी हम नहीं खिले ले अनु ए अनु का बाबूजी रे मोबाइल तेल रखले बड़ी ना नहीं रखले दीदी गेम खेलते लिए उनकरे ले जाके पूछो उहे रखले होई हन ई चोरल बिया रे मोबाइल कहां रखले बड़ी बाबूजी हम मोबाइल नहीं चुराइले ये नहीं चोरले ऊ कहता कि गेम खेलत लिया देख गेम खेलल ठीक बा मोबाइल देखल ठीक बा लेकिन चोरावल सबसे महापाप बा देख ते कोई भी मोबाइल रखले ओकबे हमरा डिप्टी से आवे से पहले ते अपना माई के दे दी समझली बाबूजी हम नहीं रखले मोबाइल ते ही रखले बड़ी अपना माई के दे दी ठीक बा हम चलतनी हम मोबाइल चोरले ही नहीं बाबूजी के पूरा शक बा कि हम ही मोबाइल चोरले बनी हम कैसे बताए कि हम मोबाइल नहीं चोरले एनी टाइम बाबूजी कह के हमरा के डरवइले रहलिया पूरा चोरी के एग्जाम उनकरे पर आ गई अब मजा आ गई हमरा खूब खुशी होता थे दीदी पर चोरी के एग्जाम लगा के बहुत बड़ गलती कर देनी है भाई बहन में नोक जोक होते रहे लटे चल तनी बाबूजी से बता देबे जानतनी बाबूजी का भइल बा दीदी मोबाइल ना चोरैले रहलिया हम चोरैले रहनी ते चोरल लिया हां बाबूजी हम चोरैले रहनी ते चोरल लिया ओकरा पर इल्जाम लगा देलिया जब ना तब कोनो सामान उठावे जातनी है तो बाबूजी कह के हमरा के डरवा देतलिया ओही से उनकरा पर चोरी के एग्जाम लगैनी है चोरी के एग्जाम लगनी उनकरा के माजा चखावे खातिर कर मतलब ई ना भइल तू अपना बहन के ऊपर चोरी के इल्जाम लगा दो अरे भाई बहन में तो नोक जोक होते रहेला एकर मतलब ई ना भइल बाबूजी हमरा के माफ कर दे अरे माफी हमरा से ना जाके मीरा से माफी मांगो दीदी हमरा के माफ कर दो तू हमारा से माफी काहे मांगता रह एनी टाइम हमरा के बाबूजी कह के डरवइले रहतलुआ ओही से हम मोबाइल चोरैले रहनी तरह के माजा चखावे खातिर बड़का झूठ हमरा पर लगल रहलो हम तरह से ना बोलम जा दीदी अब तक कभी खैलहू नहीं खी अगर ही हमरा के ना माफ करबू तो हम अन्न पानी त्याग देब का अभी खाना ना खा खोले ना दीदी जा हम तरह के माफ कर देहनी दीदी हमरा के बाबूजी कह के फेर नानू डरवैबू डरवाए का डरवैबू अरे ना पगला ना डरवाए चलो खाना खा ले जा चलो दीदी चलो भोजपुरिया भाई लोग के प्रणाम प्रणाम। भाई देखी हमनी के ई वीडियो बनौनी असन जौन की भाई बहन के प्यार भाई बहन के तकरार भाई बहन के प्यार आ तकरार के नोक झोंक वाला ई वीडियो बनौले बनी सन ई संपूर्ण रूप से पारिवारिक बा
आ भाई बहन पर आश्रित ही वीडियो बा। आशा ना पूर्ण विश्वास बा कि रउआ लोगिन के बहुत अच्छा लागी। तो अच्छा लागे तो रउआ लोगिन अगर ये चैनल के सब्सक्राइब नहीं करें तो सब्सक्राइब कर देम, बेल आइकन दबा के सब्सक्राइब करें। देखी कमेंट बहुत कम आ रहा बा, तो कमेंट में लिखी कि वीडियो कैसन लाग रहल बा। अगर रउआ जौना प्रकार के भी वीडियो देखे के चाहतानी, जौना विषय पर चाहतानी, वो कमेंट करके लिखी, हमनी के वही पर बनावे के कोशिश करें सन। जय जवान जय भोजपुरी।